जाये सारू भगवानेरो भजन छ। अतरा वंदन केतोई लगेच कार्यक्रमेन सुरुवात। सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। सेवालाल महाराज की जय। दत्तात्रेय भगवान की जय। शिवशंकर भगवान की जय। प्रभु लिंबाजी महाराज की जय। गुरु गोपीचंद महाराज की जय। एक वेळा आजो रे सेवालाल, तारे समाजेम। हमारी आंखिया जुगत तारे वास जोग देखे रे। आये जी कोनी रे, चांदी जमाना दे, दे कर। एक वेळा आजो रे सेवालाल, तारे समाजेम। हमारी आंखिया जुगत तारे वास जोग देखे रे। तू आये जी कोनी रे, चांदी जमाना दे, दे कर। 11 वरस रे उमरे माई। बाटली पकड़ी लीधो हाथ माई। ए तू कना आये जी बाबालाल तारे समाजेम। वारे, वारे, वा। तू आये जी कोनी रे, चांदी जमाना दे, दे कर। ए हा बाबा दूर सोबत लीधो, सोबत लीधो। ए भिया, सरसी कोलाम गावडी सरायो, गावडी सरायो। ए तू कना आये जी बाबालाल तारे समाजेम। हमारी आंखिया जुगत तारे वास जोग देखे ना। ओ आये जी कोनी रे, चांदी जमाना दे, दे कर। ए पारी छोरी रो चढू मर गो, चढू मर गो। ओल चढून जीव तो किदो, जीव तो किदो। ए तू कना आये जी लाल लाल तारे समाजेम। हमारी आंखिया जुगत तारे वास जोग देखे ना। तू आये जी कोनी रे, चांदी जमाना दे, दे कर। ए दासया बेगेरो परोडी वाळो, परोडी वाळो। ए मजको भाया गोर माटी ती जाळो, गोर माटी ती जाळो। ए तारे बिना कुण रे सेवालाल, तारे समाजेम। तारे वास जोग देखे ना। तू आये जी कोनी रे, चांदी जमाना दे, दे कर। एक वेळा आजो रे सेवालाल तारे समाजेम। मारी आंखिया जुगत तारे वास जोग देखे ना। तू आये जी कोनी रे, चांदी जमाना दे, दे कर। साधु संत परमात्मा हमार परशुराम महाराज आते लगस बोलो। वाह। सुंदर असो तुमने संभळाय विजू। शाबास। अब काही लोक चले गे। चले गे, चले गे। अब ये घरे तांडेर लोक रेगे छ। रेगे बिचारे। सही सगासन रेगे छ। हा। थंडीरो दाडोच विजू। दाडोच। तरी लोक बेटे वेरे छ। बेटे, बेटे, दुशा ओढोडून बेटे बिचारे। 7, 7:30 ती भजन तांडे माई महाराज बोले। बोले, बोले। ओ लाटी 8 ती आपण भिडगे। हा। तरी बी भजनेरो छंद छ वंदून। छंद छे। हा। जतरा दिने वतरा फेडा आवचो। छंदे वाळी। तीने तावण बेसन। ए हानू छेनी रे। छंदेच के। वंदून बी कीव छ, वंदून बी दया छ, वंदून बी कळ छ। हा। हानू छेनी विजू। वा, वा, वा। भजन कसो छ? असो छ थंडी मार डायो। तुझके रोजी नी रे। भजनेरो छ, भजन वंदून आवड रोज करतानी बेटे छ। आवडत, आवडत, आवडत। नी तो भजन जर ना आवडत तो कशाने बेसते? ए, तो जराच वाट लगात फुकट। देख, केकनी थंडीर माई। हा। ओढतानी शाल ओढतानी बेटेच। बेटेच, बेटेच। माणूस बिडे सामू भजनेन गो बिडेन। हा। बिडे सामू भजनेन गो, ओडी एक नेम छ, एकच महाराज बोलावच, 3 तास बोलालच। आपण बिडे सामू। हा। 3 तास बोलालच। अन महाराज येन पचकच महाराज वाट लगाडतच। हा। जातो येतो जो महाराज नी तो आराम करीस काही कर के। हा, सोतो इस्तो सो बाबू। हा। मार 3 तासेर भजन वेगो। वेगो। 3 तासेर भजन वेतार बा असे डोकरा कन ले जान मार बाज घाल दिनी। हा। असे बापू टोपी वाळो सगे। हा। और सरी के कन ले जान मार बाज घाल दिनी। हा। अब टोपी वाळे डोकरा कन मार बाज घाल दिनी, डोकरा मन देखन उठगो। उठगो नी बिचारो। उठगो मन देखन। हा, छोर। मन देखन उठगो न मन के लागो बेटा महाराज। कतेर छो? कतेर छो? किनवट तालुका। मको मार किनवट तालुका छ, जिल्हा नांदेड छ, परोठी मारो गाम छ। हा। डोकरा के लागो बेटा। वाह। भजन आचो बोलो को? एक नंबर। एक नंबर भजन बोलो। हा, मन खूप आवडो। म सुतो सुतो सांभळो, 3 तास पब्लिकेन कोनी उठे दिनो महाराज, आचो भजन बोलो को? एक नंबर। मस्त बोलो। मार जीवळे मान केरी भजन सांभळो नी के लागो। केरी कोनी भजन सांभळो, पण तार भजन सांभळो, भजन आचो बोलो कला। मन खूपच आवडो कला। मन खूप आवडो। बेटा। बेटा। एक काम कर। एक काम कर। म मरगो तो जरूर आयस के लागो। मग आपण देणार नी दादा, ऍडव्हान्स 3000। हानू कोनी कहू। हा। ओ डोकरान बीडी पियेर आदत। आदत, आदत। एके राते माई दी तीन वेळा बीडी पिऊ। पिवा। मन के लागो महाराज। बेटा। बेटा, बीडी बीडी पियो छो काई? मग लानी। मग बापू, हाव। म पिऊ नी कोनी, पितो विस्तो के लागो ते देवळी माई बीडी छ, बीडी कट्टा छ कोनी लिया के लागो। वाह। दी तीन बीडी पडी वेरीज माई। शाबास। तार सारू एक लिया, मार सारू एक लिया। मको बापू, म पिऊ नी, म तोन लादो छु। हा। डोकरा विद्वान रा, डोकरा के लागो तू पियेज नी तो मत हात लगा कला, म जान कहू छु। लव, लव। ओर पोतेर वाया नेमकाच 15 दन रेगे। रेगे। 15 दन एन ओर पोतेर वाया र। हा। वो वाना वानार फटकडा लामेले। लामेले, लामेले। सुतळी बाम, मिरची बाम, लक्ष्मी बाम, मिठू बाम। हा, आयटम बाम। हम लिखो नी रे, बाम। आयटम बाम कोनी। अरे। काही चमचा पर, काही जको संदुकेम भर मेले। वाह। आणि काही चमचा पर फोड पाडन परली देवळी मेल। मेल, मेले। डोकरा आकी मसळतो गो। गो। जत बीडी पडी जुवा देवळी मात घालो कोनी। होय। जत फटकडा पडो तो। हा। एक फटकडा मुंडेम घालन चलो आरो, चलो। आहा। मुंडेम घालन चलो आरो, मो दादान को दादा। हा। ई बीड जिला, बीडी छ क बीडो मको। बेटा। बेटा। ई शकल का बुम बुम छ कला हो। मको काय, डोकरा केला, काय हो बेटा? हा? काय न दादा? हो? ई बीडी वेगळ दकाईस कोनी बेटा, एके राते तीन वेळा बीडी पिऊ छु के लागो म। पिऊच, पिऊच के लागो। मन सवेज ना मको दादा। दादा। से बीडी पी। ई मत पी। पण ई बीडी मत पी। हा। डोकरा केला का? का? आज जर पीदो। मुंडे माई उपसरपंच एकी रेनी। तू काही सवार बाटी खाईनी। पी मत। पी मत। डोकरा केला वेंडो छी। वेंडो छी। मन तू महाराज देतानी मन बणारो छी काही के लागो। वाह। जसो जू खिशम डबी काढे सारू हात घालो। हा। जसेज म बात छोडो। छोडो, छोडो। बात छोडतानी इंदूर तिन्ही कन चलो गो न मको मामा। हा। विजू। आऊ। डोकरा मको बीडी पिऊच। पिऊच। अन आपणो नाम आवच। आवच, आवच। मध्ये मटान डोकरान केलो पी मत रे बाबू, पी मत। पी मत रे दादा। ए दादा, पी मत रे। पी मत, पण आता तरी जावं लागी एक लागो। पी मत। पी मत। वटान तो अंगार सळगायो। सळगाय। डबीन काढी मारतेच। हा। अन वटान बामेन लगाय म सेवा भायान धोकरो। वाह। ए सेवा भाया। बाम फुसक्या तरी निकळे। सेवा भाया। वाह। उ बाम फुसक्या तरी निकळे तर। हाव नी। पण पिसा दे दन लामेले ओरिजिनल बाम लामेले फुसक्या कसे निकळ साहेब? हा, हा। डोकरा लगाय वटान ताणी काढी पाडो। पाडो। बामे लगाय। लगाय। बाम फुटो। वाह। डोकरा। वाह, वाह। पण आकीवेन आंधळे सानी आपण। हा। संत के आकीवेन आंधळो वेरोची रे। का भरमेन पडोची रे भिया। का भरमेन पडोची? हा। परमात्मा तो आकी दिनो छे सजा। सजा। ई जीवन भगवान दिनो छ। दिनो छ रे भिया। ये सजा कामी छ। अच्छा। संत तो खूब देखो। देखो रा। आये जलमेन पोवारान जाळो। वा, वा। आये जलमेन पोवारान जाळो रे गोरमाटी। जय सेवालाल के। रे गोरमाटी। जय सेवालाल बोल रे गोरमाटी। जय सेवालाल बोल। आये जलमेन पोवारान जाळो। आये जलमेन पोवारान जाळो रे गोरमाटी। जय सेवालाल बोल रे गोरमाटी। जय सेवालाल बोल रे गोरमाटी। जय सेवालाल बोलो रे गोरमाटी, जय सेवालाल बोलो। हमारे रामचंद्र यादव समती 101 रुपया बहुमान छ। अतराच कोनी। वाह। आसो वेतो हमारो रामराव बापू। आसो वेतो संत लागे कोनी अंत, बाबारा गळे मा माळा एक संत आसो वेतो। वाह। तपस्वी रामराव महाराज सरीको भगवान तमने हमने मळेनी। मळेनी, मळेनी। आसो भगवान। वाह। तमार हमार सारू देह जिजागो। जिजागो। तमार हमार सारू वगारो रिदो, अन्न पाणी सुद्धा, अन्न सुद्धा छोड दिनो रे। छोड दिनो रे भिया। भगवान तमने हमने मळेनी। वाह। जगेम संत खूब दिटो। हकम। जगेम संत खूब दिटो, पण गोरमाटीरो रामराव महाराज। हा। जेन भगवान के जावच विजू। हावनी, हावनी। रामराव महाराज को गोरमाटीन। हा। सांभळो। सांभळो। मार काई ज्यादा दन मग तमने केवाळो छेनी। छे, छे। काई आगाऊ व्यसने तमार कन विये मार खोळेम दे दो। दे दो। आगाऊ व्यसने तमार कन विये मार खोळेम दे दो। दे दो। आचे रिजो। रिजो। बस भक्कम महाराज जगेर माई फररे छो दोपेर दोपेर। हा। दोपेर दोपेर फरन पुंगी वजाव छो। हा, वो तू काई छी, 12 वाजता आव महाराज। 12 वाजता आव छो। हा, खेतारीम तक चले गे। शेन खेतारीम जाय दच, डोकरी डोकरी रच घर। हा, जना आवच। जना पुंगी वजाते आव छो। आव, आव। अन पुंगी वजान कच वो। हा। पुंगी वजाते आव छो, पुंगी वजान कच। शाबास। अन उंदुर पुंगी कना छो आज। एक नंबर। कु कच वो? हा। तुझ्या घरामध्ये ग बाई, येंदुर पुंगी मस्त वाजरीच बा। हा। काई मांगा काई बापू? सवार मांगो छो काई तू? तू मांगेनी लगाड देवा रे तू। तुला दोन मुलं आहे ग बाई। या, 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 या। याडी। हा। दोन दी छोरा छ लागो। दी छ। कतरा छ? दी छ। कतरा छ? बोलतो जो नी। दी। ओके। ननक्या से कुंडान बाळान मस्त मजा आरीच काई को। हा। वर जागे येन वनच बसाडलो का को ये बुगार जागे। हमारे रोहिदास सीताराम चव्हाण, राहणार गिरधरवाडी, तालुका पालम, इंदू समती 51 रुपयेरो बहुमान छ। वाह। आणि हमारे पाल साहेब धारोबा जाधव, ए भगवान, मारी याडी तारे कन आई छ, एन सुख शांती जागा द, पुनः रूपी मनक्यारो जन्म द, पाचव्या नंबरेरो बेटा, इंदू समती 101 रुपयेरो बहुमान छ, जेर बदल धन्यवाद। वसे संत खूप दिटो। वा, वा, वा। पण मार भगवाने सरीको संत आयेनी रे भिया। आमनेन मळणो मुश्किल छ विजू। मळेनी रे भिया। जगेन सेन छोडतानी एक दन जालो छ। जालो छ रे भिया। मनक्या पिसाती जर होटो मळते। हा, हा। मनक्या पिसाती जर होटो आवे ते। आते। भगवान जर पिसाती होटो देतो। वा। तो आज पाच भाई ओर याडीन वापिस भगवाने कंती। हा। मांग वतरा पिसा दे देते। दे देते। उंदूर याडीन वो रखाळ लेते। वा, वा, वा। रामराव बापू लोक मरे देवाते काई? हा, हा। अतरा पिसा ढगे रामराव बापू रेर बाद। शाबास। आज लोक पौरागड सुनो करगो। करगो रे भिया। सारी पौरागड सुनो करतानी सारी पौरागड। हा। आज सुनो मेलगो महाराज। मेलगो रे। काई भरोसो छ मनक्यारो? छेई रे भिया। भरोसो छेनी। हा, हा। जेन के मेले चार दिन की चांदनी वही अंधेरी रात। रात, रात, रात। घना अंधेरी रात तमार हमार वेजाय। हा, हा। ये जीवनेर भरोसो छेई, भरोसो। छेनी। एक एक रुपया, एक एक रुपया सजायो मनक्या। हा। हो? वा, वा, वा। एक एक रुपया सजातानी तन मन धन सजायो, जो ये घरेन सजायो। सजायो रा। पण वो घरेम कतरा दन रेस? हा। वो घरेम रेस कतरा दन? कतरा दन? घर बांधो छी रे, पिसा लगा रे, लगा रे, घर बांधो रे, साधन रे। घर बांधो छी रे। वाह। पिसा लगान रे लगान। ए भिया। ओ घरे मा रेणो रे। 7 दन रे। कतरा दन रे? 7 दन। फक्त ए घरेम 7 दन रेच। शाबास। आणि 7 दन रेवा घर माडीरो रेद। हा। 1 कोटी रुपयारो घर रेद। रेद। त्या घर झुपडारो रेद। रेद। ओ घरेम फक्त 7 दन रेच। वाह। ए घरे माईती याडी बाप दादी दादा चले गे। चले गे। शेवटी आपलो नंबर लागेवाळो छ। घर जागेम छ। ई घर जागेम छ। वाह। ए घरे माईती काका चलो गो। काकी जायेवाळ छ, घर जागेम छ। ए घरे माईती मोर बाप चलो गो। मोट्याडी जायेवाळ छ, घर जागेम छ। ए घरे माईती दादा चलो गो। दादी जायेवाळ छ, घर जागेम छ। ए घरे माईती नाना चलो गो। नानी जायेवाळ छ, घर जागेम छ। ए घरे माईती फुफा चलो गो। फुफी जायेवाळ छ, घर जागेम छ। ए घरे माईती काका चलो गो। काकी जायेवाळ छ, घर जागेम छ। छ। हा। ए घरे माईती। ए घरे माईती। दादा चलो गो। हा, दादी जायेवाळ छ, घर जागेम छ। घर जागेम छ। महाराज चले गो, भजन जागेम छ। काई? म आबज मरुनी। मै दोन आबज मरे दोनी। कशा? भरपूर कमाई करू छून पस्ती टोवा दाबूस ता। म्हणजे मग घर बेसन खाई चावणा बा। बिजू। म वोच प्लॅनिंग छू। हानू छेनी। तू काईच कमता। वर दोरी तुटगी नी। दोरी मारस हातेम सरळात दाबदूस मुंडो पकड। देखला। महाराज लोक जल्दी मर जावच नी रे। अंजिल करी। आबज मरानी हा। को काय? मरानी, म तो 10-15 महाराज काटो काढून जेर बादे मरी मा। कु काई? देव, मर जावच, मर जावच। कु काई? घोळ छ नी रे। मग का, महाराज लोक जल्दी का मरच? महाराज लोक जल्दी का मरच, कारण छ। कसे? हमेन पगार कम दोचो, हमार सरापे लागच तमेन। सराप घणो बेस्ट लाग महाराज। पिसा कम छ मन। चिम चबाक चिम चिम। ये पडच कोण पिसा से तार कन रच। महाराज के तू हात लगाई नी नी। लुनी मा। लेनी लगीन जाऊ ना, सेम मोपलच वाग्या। अन मग हेट बेटो नाग्या। पिसा मत का। हा। अरे कोटी जरी रुपया दिए। हा। ए जीवडान फक्त 3 रुपया कामी। 3 रुपया। कुणसे? केन मालम कन्नी, तुम्हारा छिन्नी। मारुतरी जलम गोस। धरतीन बोजा। ये जगेर माई फक्त 3च रुपया कामी। 3 रुपया। कुणसे? केन मालम। छोरा वेगो। केन। छोरा वेगो। अरे केन रे बापू। छोरा वेगो। अरे केन। हा, यूट्यूब पे वाले ना। छोरा केन वच? अब चालन होती किशन लढाई ले। छोरा वच केन? अरे मने काई मानलं। छोरा वेगो। केन? जाय। छोरा वेगो तो आपण ओर गाडाचा। हा। काई गाडाचा? ओर। ओर गाडाचा। खडा खोदन घरे रांगळे म्हणजे आपण ओर गाडाचा। हा। पण ओरेन थाल गाडाचा काई? मन काय मालम रे, मन काय वेगोच काय? मन वच काय छोरा? थाल गाडानी। हा। ओर बराबर 1 रुपया गाडतानी ओरेन गाडाचा। शाबास। म्हणजे मनक्या जलमेन आयो। हा। तो मरो ते लगेच टॅक्स असे। टॅक्स। जलम गो वदनेती। टॅक्स। तो जाय। आबाई महाराज किनवटेती आयच। आयच। तो आज टॅक्स लागोच। लागो, लागो। आते ती घर जाय वाळोच। टॅक्स। टॅक्स लागच। वाह। 1 रुपया गडगो। गडगो। ओरेर बराबर 1 रुपया गाळा के। गाळा के। एक वेगो, दुसरो रुपया। वाह। काल तू नानक्या ती मोटो वेगो। वेगो। मोटो वेन तार वाया हुयो। हुयो। वाया व तुम्हाला तार जेने हेलेर। हेलेरो रुपया कच। शाबास। जेन हेलेरो रुपया कच। हा। ओ हेलेर जागे पे 1 रुपया कमी आवगो। आवगो। कतरा वेगे? दी। दी वेगे। हा। तीसरो रुपया। तीसरो। मारी याडी काल मरगी। वाह। मारी याडी। हा। काल 5 तारीखेन देवात ना वेगी। वाह। ओर कपाळेन 1 रुपया नाके। लगाड मेले ते। लगाय। ओर कपाळेन 1 रुपया लगाड मेले ते, पण जना मती बाळेन खेतेम लेगे। लेगे। जना ऊ रुपया काढतानी बेटी रातेम दिने। दिने, दिने। के रातेम? बेटी रातेम। बेटी रातेम दिने, उई कपाळे परे रुपया काढा के। वाह। अन बेटी रातेम दे दिने। देना के। ये जीवडान 3च रुपया कामी छे। 3च रुपया। ये जीवडान 3 रुपया। कतराई कमाव। कतराई कमाव। कोटीती कमाव। करोडेती कमाव। लाखेती कमाव। लाखेती कमाव। जीवडान 3 रुपया कामी। ये जीवडान 3 रुपया कामी छे। 3-3 रुपया रकाळो, बाकी से महाराजेन दे दो। लाव घर जाव, संदूक वटान लाव, 9 फुट रे तो हमार ढोलकिया वाळेन ले जाव। मन चाही नी। हैं? पण जत्रा पडरे जेन जेन वापी झेला ते नी। मन चाही नी। वो दान करत पाणी दे रे शिव। हा, दान करी चाय। हा, दान करी चाय। रक्तदान। रक्तदान। मतदान। मतदान। कन्यादान। कन्यादान। अन्नदान। अन्नदान। गौदान। गौदान। पिसादान। दानच कर रे। वस्त्रदान। रक्तदान। रक्तदान। कन्यादान। हा। पिसार तो वे जाय। दानच कर रे। ओ दान करतानी आपणे दे रे छ। दे रे तो। बापू, लाव। दान छेनी हो। कतारी ये घर माहिती। हा। दादी दादा चले गे। चले गे रे भिया। एकदम तमने रामने जाणो लागच खरा ना। हा। घर बांधो जी रे, पिसा लगा रे। चलगे, फरदान चलगे, सुनी रेगी राजधानी। वाह। कांई केर राजधानी सुनी पडीच विजू। हा। कांई केर घर सुने पडेच रे। वाह। ओ घरेर माई आज कागला बोल रेच। बोल रेच, बोल। बस कांई छ मनक्यारो भरोसो। वाह। हमारे शुभांगी साउंड सर्विस, रेवा सुरळवाडी, इंदूर सामती सुद्धा हमनेन सुंदर असो लाउडस्पीकर छ। एक नंबर। 51 रुपयारो बहुमान दिने जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। आज एक घरेर माईती हमारी याडी चलेगी। वाह। जे याडी तीन बेटी, ते तीनी बेटी नाम, जेर नाम केरे भजनाबाई गोविंद राठोड, भुराबाई बापूराव पवार आणि पद्मिनीबाई उत्तम राठोड, अशी तीन बेटी हमारी याडी चलगी। जे बेटीन आज अंधारो म्हणजे दुःख वेगो। आज उ बेटी रावलेन केरी छ पाची भाईन विदा। वाह। आज सेंद काढे छे मंडपेर माई, दुरे दुरे ती पै पै पामण सगासेन बलायो। पण एकली मारी याडी, जेर नाम सोनाबाई, ए याडीन मार गुनो काई किदी वी, आज मारी याडी या मंडपेम छेनी। करतानी तीन भेन भाईन केरी छ। भेन तारी रावले मारो रे वीराणी ओ याडी छेनी। ए याडी छेनी सुनो आंगणिया। ए भेन तारी रावले मारो रे वीराणी ओ याडी छेनी। भेन तारी ढावलेम रोव रे वीरणिया। याडी छेनी। आज याडी छेनी। तार आंगणो सुनो वेगो। सुनो छ रे। तार आंगणो सुनो वेगो। मारी याडी रेती ती बाजे प्रिया बेस जाव। वाह। मारी याडी देखलू तो मार पेट भरा जाव, याडी आज छेनी। अतराज कोनी। ए भुराबाई किदी विचार। बोल, बोल। ए करी जाऊ ओरी याडी ना। ए याडी आजा तेरी रेडी। वाह, वाह। अरे वाह, अरे वाह। ए भुराबाई, बाबुराव बाई। ए छोरी ना दिनी पवार कुळे रे बाई, पवार घरिया रे बाई। ए उदय तारी याडी, ए छेनी रे वीराणी, ओ याडी छेनी। वाह, वाह। वाह रे वाह, वाह रे वाह। हमारे भुराबाई बाबूराव पवार, तीन दूसरे नंबरेर बेटी, आज ये घरेर माई दुःख वेगो, मारी याडी दिशेनी। देख, घरेर माई जेर याडी बाप छेनी, ओन घणो अनंत दुःख वच विजू। हाव नी। काईतरी करिया, वाह। हा, धन, दौलत, पिसा, आतला संपत्ती से तमने नामने मळ जाय। वाह। पण चले गे जो याडी बाप पुन्हा आयेनी, पुन्हा आयेनी। पुन्हा मळेनी करतानी आज जेन तिसरे नंबरेर छोरी, वाह। जेर नाम पद्मिनबाई, पद्मिनबाई उत्तम राठोड, असे तिसरे नंबरेर बेटी, ओ भाईन केरी छ, 1.25 लाखेरो तू मंडप घालो। बोल, बोल। ए वीरा। साधू संत कच, आई म्हणजे काय? वा। आई म्हणजे दुधावरची साय। साय। आई म्हणजे काय? काय? एक लंगड्या वासरांची माय। माय। आई म्हणजे काय? काय? ऊ आई छ विजू। हा। ऊ याडी छ। वा। ऊ याडीच ना ते पण प्रेम छेनी। छेनी रे भिया। से लोक दकारे छ, पण तीन बेटीन याडी दकारी कोनी, याडी दकारी कोनी। बाई भेनेरो प्रेम अति सुंदर छ। संत के, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। वा। प्रेम लेणो लागच, प्रेम देणो लागच। थंडीर माई पाणी पीरोच तू थंडोगार। हा? लोक पाणी पीरे कोनी थंडीर माई। तो? अन तू पाणी पीतो हिंडरोची। मन काय? एक बात कूं तोन म। केन मन? हा। भेन आप काई रे बस बर? राते काय 12 वाजेन आवगे, माती काई काम आवगो? 1 वाजते आवगे, ऊ कोनी केरो म। पण एक जलमेन आता नाही। हा, ठंडो पाणी पीणो अन सोरगेन जाणो। तिनी, तिनी। हानू छेनी। हा। एक बात पूछतो तोन म। पूछनी। जलमेन क बेटा नाम? नाम, नाम, नाम कोनी रे? क बेटे, काई याडी के नाम कोनी? होते तीच कमाशी। वारू नींद बिंदारी कोनी तमे। हा। काई याडी? भुराबाई बाबुराव पवार। भुराबाई? भुराबाई बाबुराव पवार। भुराबाई बाबुराव पवार। शिवाजीनगर। शिवाजीनगर। हिंदू संमती भगवान तारकन मारी याडी आई छे, सुख शांती जागा द, पुनरपि मनक्यारो जन्म द। वाह। करतानी हमने ना 21 रुपयारो बहुमान जेर बद्दल धन्यवाद। जन्मेन आतानी विजू। वाह। जन्मेन आतानी मनक्या। हा। माळ घालेर मत घालो। कोण घाल केरो? वर कोनी कूं म। हा। माळ घालेर मत घालो। वाह। पण जन्मेन आतानी मनक्या गुरु करो। हा। गुरु करणो। माळ घालेर मत घालो। हा। तम बोटी खाव। रटान। तम तमार मनेन छ जू तम एखादी गव्हर्नमेंट सोरमेंट जो तमने केर गरज छेनी। छे, छे। तम आचे वागो। वागो। पण जन्मेन आतानी कान फुकाव। हा, कान फुकाव। नुगडा कोनी रेवा। हा, हा। एक बात पूछू तोन म। केना? तर। पूछ बरं, 12:30 वाजगे। काय अडचण चुको बा? तू धणी कर लीधो। आ वेंडो वेंडो छी काय, म माटी छु। YouTube पे वात जारी छे। तू धणी किदो का? माटी छु रे बापू। और बातो कसे खराब करू छी। मनक्या कधी धणी करच का? तू किदो कोनी? अरे मनक्या कधी वाया करच काई, धणी करच काई? मामा तार। तम धणी करो, तांडरी करो, तमार तम करू करो, मारो नाम बताओ। तू किदो कोनी? म किदो कोनी? हा बडा मनक्यान धणी करता हिकरा तो हिंडरो। विजू? तू मारसा मा आजोच मत। मन छ विजू धणी। कतरा? कतरा कतरा काही नाही। हा, तू छ करन केरो जी भाई, एक छ कतो साहजिक बात छ, छ। मन छ विजू एक। चार करला द्रौपदा जायची तू। वो पाची पांडव, माई भीमेर पतो रही। धणी म्हणजे कोण मालम? धणी। ज्ञानदेव म्हणले, मी तरलो, तरलो, आता उदरलो, श्री गुरु कृपे। श्री गुरु सारखा पाठीराखा, इतराचा लेखा कोण करी. ज्ञान कथे सुपूत हमारा, कथनी कथे सुनाती. रे गुरु हमारा, हम उनके साथी. ताणी केरो छू, मनक्या धणी करणो। हा, धणी करणो। धणी। हा। मनक्या धणी करणो। जरूर। काम सवार करलो तू। ओ। भात्यान लेलो कोलटाळे। सद्गुरु। हा। म्हणजे जीवनेरो मालक। धणी। 100% विचार। ठीक छ बा। केनी तरी मत कर। ठोकिये पण झल्लिये ज्यादा। अनु छेनी। हा। सद्गुरु म्हणजे जीवनेरो धणी। धणी। मनक्या, एक नानकीस वात कूछू, माळ घालेन मत घाल। माळ घालतानी लोकू सारू आचो विचार जर करतो वीस, वा, तोच तोन माळ घालन फायदोच, नी तो छेनी। माळ घाल लिदो मारण्या, तीन चार पदरी, पाच पदरी माळ घाल लिदो। वा। अन लोकू सारू आचे विचार जर न सोचो, लोकू सारू भला विचार सोचो। शाबास। तो ई माळ रेन बी फायदो छे, रेन बी फायदो छेनी। माळ मत रे न। हा, हा। पण लोकून वेळे प्रिया काम कर, लोकून वेळे प्रिया काम करता ना। वा। वदन कोण लोक भगवान मानच, भगवानच। नी तो आपण केरेचा बी एक, हा, अन वागरेचा एक। एक। ई वात जमेवाळो छेनी। छे। करतानी एक प्रेमदास महाराजेरो भजन छ। कधी कधी मन हार दावचू, जुने टपकाम लेतो तो म वनो। हा। मार भजने पलूचू। नवीन। हरी नामे बिना सुख छेनी। शाबास। देवा नामे बिना सुख छेनी, का भूलगो, भूलगो माया रे माया, भूलगो, भूलगो माया रे माया, का भूलगो, भूलगो माया रे माया। हरी नामे बिना सुख छेनी रे, नामे बिना सुख छेनी, का भूलगो, भूलगो माया रे माया, माया। भूलगो माया रे माया, माया। भूलगो माया रे माया। माळ घाला, टिळा लगाओ, बोल, बोल। माळ घाला, टिळा लगाओ, महादेव पर धिया लता बजाओ। महादेव पर लता बजाओ, बजाओ। महादेव पर लता बजाओ। हरी मने मछेनी समाधान रे। हरी मने मछेनी समाधान, का भूलगो, भूलगो माया रे माया, माया। भूलगो माया रे माया, माया। भूलगो माया रे माया। माळ घालन टिळा लगाव। वा, वा, वा। माथे ऊपर भिया लटा बडाव। माळ घालेर मत घाल। हा। टिको लगायेर मत लगा। शाबास। माथेर लटा बडायेर मत बडा। बडा। पण लोकू सारू आचे विचार कर। कर। जे मनक्या आलरे, जे एखादी छोरा लागरोच नोकरीन, हा। एखादी छच्या नोकरीन लागरे छ न 5-50 हजार कमी छ। छ। ओ छोरान 5-50 हजार दे देस। दे देस। ओ छोरा नोकरीन लाग जाय तो नोकरी जागे प्रिया फौजी वे जाय, काई वे जाय तो जागे नाम लियर। वाह। फलाणो माटी मन 50,000 दिनोच करतानी म आज जागे नोकरीन छु। वाह। आज 15च घर छ जे तांडेर माई। शाबास। 15 घरेर माई जो कोण जास्तीत जास्त लोक आता नोकरीन छ कच। एक नंबर। गर्व वाटच। वाह। पण हीच वात तमार कन रकाडो। रकाडो। अतराच कोनी। काशी गो तो द्वारकान जावो। बोल। अरे काशी गो तो द्वारकान जावो। वाह। चारी धाम तीर्थ करियावो। जावो। चारी धाम तीर्थ करियावो, जावो। चारी धाम तीर्थ करियावो। अरे काशी गो तो द्वारकान जावो। अरे काशी गो तो द्वारकान जावो। चारी धाम तीर्थ करियावो। चारी धाम तीर्थ करियावो, जावो। चारी धाम तीर्थ करियावो। आचार सुधा तार छेई रे, तरी विचार सुधा तार छेई का भूलगो, भूलगो, काशी जो, पंढरपूर जो, प्रयाग जान फायदो छेनी। हा, हा। अन लोकूर मन दुखानताणी तू काशी पंढरपूर जर गो, पांडुरंग पायवाळो छेनी, पायवाळो छ? छेनी। लोकुर विचारलं। घरेवाळे दुखा मत, घरेवाळे विचारलं, घरेवाळे आशीर्वाद ल। घरेवाळे आशीर्वाद तू जर लेल तो तारी पंढरपूर घर जर। वा। लोकुर याडी बापेन जर तकलीफ दे दिनो, तू जर पंढरपूर जाऊ को, तो पायवाळो छे, पायवाळो छ? छेनी। हमारे मुरली पांडुरंग राठोड पिंपळदरी, ये हमारो भेनोई, इंदूर सामती सुद्धा हमनेन पिंपळदरी, ये हमारे भेनोई सामती हमनेन 51 रुपयारो बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। दास बाई केरो मारुती। दास बाई केरो मारुती, पुन्हा पुन्हा होतो या छेनी मन प्यारो। अरे दास बाई केरो मारुती, दास बाई केरो मारुती, पुन्हा पुन्हा होतो या छेनी जीवधारो। हरी नामे बिना सुख छेनी रे। ए देव नामे बिना सुख छेनी का भुलगो। भुलगो माया रे माये माये। भुलगो माया रे माये माये। भुलगो माया रे माये। हो, करतानी सज्जनो, साधु संत परमात्मा कच, माणूस मरावे परंतु कीर्ती रूपे उरावे। मनक्यार जन्मेन आतानी काहीतरी कीर्ती करा, काहीतरी भाग्य लागच। वाह। करतानी हुई विषय तमारे चरणी माथो मेलतानी म मार कार्यक्रम थांबूचू। 1 वाजते आवगे। अन आते लगस बोलता बोलता शब्देर शब्द गोवी, तमा कधी क्षमा मांगन मार कार्यक्रम थांबूचू। आजो हनी दयाळू भजनेमा, आजो रे ओ भाया, भाया ओ ब्रह्मचारी, आजो रे। हमारे मानिक साहेब जाधव याडीरो, ए याडीरो पोतो, इंदूर सामती सुद्धा हमनेन 101 रुपयारो बहुमान छ। बोलता बोलता शब्देर शब्द, तमा कधी क्षमा मांगन मार कार्यक्रम थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।